तो संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, देख सकत हो ये सुग्घर सुग्घर पेंटिंग। तो हमन कहाँ पहुँच गेन? गाड़ी पहली खड़ा करथन भाई, पार्किंग में खड़ा कर देन, 10 रुपये दे देन अउ पहुँच गेन हमन बड़े तरिया में। बड़े तरिया में पहुँच गेन। आज आप मन ला दिखाबो, ओखर पहली टिकट के काउंटर ला दिखात हन आप ला, और ओखर बाद ये तरफ से रायपुर आना होथे और ये तरफ ले दुरुग के। तो ही बीच में कुम्हारी करा हवय ये बड़े तरिया, और देख सकत हो बड़का वाले हाथी बने हवय, और अंदर एंट्री मारे के पहली आप ला बड़का बड़का दू ठन हाथी दिखी, ऊपर में चील दिखत बड़े जन, और तीर तीर में दू ठो हाथी हवय, और यही मेन गेट है। और यहाँ से हमन ले लेन टिकट, 10 रुपये एक झन आदमी के टिकट हवय। और शाम के बढ़ जाथे, ऐसे सुने हन, लेकिन ओखर बारे में आगे वीडियो बनाबो। और एक ठो अउ हाथी ओ तरफ देख सकत हो, ओ पार हाथी और मंदिर घलो बने हे, और गेट के नज़ारा देखते ही बनथे। तो यहाँ से टिकट काउंटर वाले भैया है जो टिकट लेत रहिथे, फाड़त रहिथे, ओखर पास से टिकट ला देना है, वो आधा ल चीर के एती बर डालही, आधा ल आप ला दिही। और अपन एंट्री करथन तो यहाँ दे बने हे कागज के फूल, मंजूर बोलथे, मयूर मंजूर, एखर विराजमान करे हवय। खूबसूरत नज़ारा हवय, चारों मुड़ा बढ़िया सुग्घर चकाचक लगे हे। लइका मन बर खेले कूदे बर बने हे, वहाँ दे झूलना बने हे, गाड़ी वाड़ी में बैठो झूलो। और ये तरफ फोटो वोटो सेल्फी वेल्फी सब खिंचावत हे, डिजाइन अलग अलग प्रकार के बने बने हे। ये गेट के नज़ारा है। अंदर अगर हमन बढ़बो त थोड़ा सा ये भूपेश कका के जो उद्घाटन करे तेने जगह पीपर के पेड़ हे, तेखर नीचे में बनाए हे बोर्ड वोर्ड, और ये बड़का लिखा है बड़े तरिया करके, और गेट के नज़ारा है। और यहाँ पे बैठ के आराम से चिल मार सकत हो, चिल मारे वाले बात है। और ये खाए पिए के व्यवस्था है। तो अलग अलग काउंटर है, पूरा पूरा वेस्टर्न में है, कोई छत्तीसगढ़िया स्टाइल में यहाँ पे नहीं है। वही चीज़ थोड़ा सा कमी लगिस देखे में कि छत्तीसगढ़िया चीला फरा वगैरह वगैरह, ये छत्तीसगढ़ कलेवा के कमी लगिस हमन ला। तो ये दिन में हमन गे रहेन तेखर नज़ारा है, चौपाटी, पीने का पानी वही तरफ बतावत हे, बड़े तरिया लिखा है। रात में लाइट अलग जलथे और नीचे डहार घास देखेन तो हमन ला लगिस कि हमन एक बार चकमा खा गेन, ओरिजिनल का नहीं, ये है डुप्लीकेट हरय, पानी वानी डाले के सिस्टम ही नहीं है ओमा। और ये मा जो पेड़ लगे तेन मन बाद में जब ये पूरा फैल के ये बने हे डिजाइन, तेन मन में जब फैलही घोदही पूरा, तब देखते ही नज़ारा अलग बनही। अभी फिलहाल नवा है तेखर सेती कम है, वो पेड़ ला चढ़ावत हे ऐसे घुमा के। और वापस ओती ले आए के बाद में ऐसे हमन थोड़ा मोबाइल लेते थे घुमा के वीडियो बना के देखेन। एक झन लइका हमर संग में गे रिहिस गा, स्लो मो वीडियो बना के रोवत रहिस त बना देन। और एती बार कर जाबो हमन हा डेरी साइड में, है ना, लेफ्ट साइड में, तो लेफ्ट साइड में जाबो तो का बोलथे, व्यवस्था है एती बर, ये सामने जो दिखत हे तेन वाला, और ऊपर सूर्य नारायण के बहुत खूबसूरत नज़ारा है। ओखरे नीचे में हवे वॉशरूम वॉशरूम के व्यवस्था, ये दे शेर बैठे पानी फेंकत रहिथे, तरिया है जेकर बीच में शिव भगवान के बड़े जन शिवलिंग टाइप के बनाए हे, और बोट वोट चलाए के घूमे उमे के व्यवस्था एमा करे गे हे। इही हरे बड़े तरिया ओरिजिनल। टोटल कहा जाए तो एखर एरिया है 18 एकड़ बताए जात हे, और एमा जो खर्चा है वो हा 26 करोड़ रुपए के खर्चा लागत से ये पूरा तैयार करे गे हे। आप मन बर घूमे बर के व्यवस्था बनाए गे हे, है ना। तो कैसे लगिस आप मन कमेंट्स करके जरूर बताहू। ये एरिया में घूम के आप मन आओ, अगर अभी तक आप मन नहीं घूमे हो तो घूम के जाओ, देखो, बताओ, कमेंट करो। लइका मन बर खेले कूदे बर एक बढ़िया व्यवस्था करे हे, और यहाँ पे लक्ष्मण झूला बना है, और रात में जब ये शाम होत जाथे धीरे धीरे तो ओकर बाद लाइटिंग वाइटिंग जलथे तो अउ अच्छा लगथे यार। पहली बार के हिसाब से बहुत सुग्घर है, और अभी नवा है ओखर सेती बीच बीच में पानी ऐसे तीर तीर में रखे है फुहारा वाला, तेन मन के पानी से थोड़ा स्मेल आवत हवय। बहुत से दर्शक है जो वहाँ घुमैया रिहिस तेन मन ह थोड़ा नाक उक ला मुँह कान ला बंद कर करके एती ओती जात रिहिस, का महकत का महकत करके। तो ऐसे कुछ अभी देखे सुने बर मिलत हे। और ये ऊपर में एक ठो साइड में बैठे बर बना है, तिहाँ से नज़ारा अगर देखा जाए तो पूरा बड़े तरिया के नज़ारा यहाँ से दिखथे। आराम से बैठ के फोटो वोटो खिंचा सकथव। और शेर ह त मुँह डाले पानी फेंकत हे, यह विदेशी स्टाइल में हवय। छत्तीसगढ़िया स्टाइल में देखा जाए तो छत्तीसगढ़ी कम दिखत हे आप ला। कतेक ला उही उही देखहू करके सरकार घलो थोड़ा सा नवा टाइप के बना है, कहीं ना कहीं ऐसे व्यवस्था है। और एक कुम्हारी स्टेशन है, लास्ट में जब हम एती ले ऐसे घूम के जाबो तो कुम्हारी स्टेशन के नज़ारा लेथन और मज़ा लेथन। और यहाँ पे लइका मन दे सियान मन सब बैठ के यहाँ से टिकट दे के 30 रुपये एखर चार्ज हवय, 30 रुपये दे के आप मन बुलेट ट्रेन के मज़ा ले सकत हव। Mini bullet train, mini bullet train के आप मन मज़ा ले सकत हव। ड्राइवर साहब हे, अब ये निकलने वाला है, बहुत झन ते बैठे हवय और दू राउंड घुमाथे 30 रुपये में, बढ़िया है, सस्ता में घूम सकत हव आप मन भी। और आप मन भी घूमे हो कि नहीं घूमे, अगर वीडियो देखत हो तो जरूर बताहू कमेंट करके, और नहीं घूमे तो जाके घुमाओ भाई। 30 रुपये में बुलेट ट्रेन अउ कतेक चाहिए भाई। बुलेट ट्रेन के मजा लो, साथे साथ फुहारा लगे हवय, दे मस्त स्लोली स्लोली चलत हवय और बढ़िया हल्का से म्यूजिक चलत हे। और का पूछना भाई, का कहना, वाह। ये दे एक ठोक खरगोश बनाए हवय। बड़े तरिया के अंतिम में लाइट वाइट जब जलिस त ये ऐसे लगत हे भाई। सुबेरे आप मन एखर पहली देखे हो तो सिंपल दिखत रहिस हे, अभी लाइट जले के बाद में कुछ ऐसे दिखत हे। तो ये लास्ट में ओखर हे। तो कैसे लगिस वीडियो, कमेंट्स करके जरूर बताओ।